आड़ै रोक दे भाई। इनने भी भाभी किराया बहुत बढ़ा रखा है। और के, फिर ये भी के करै बेचारे, पेट्रोल भी तो महंगा हो रहा है। या तो चार्जिंग वाली है, ये भी 10 रुपये ना लेते, 20 का मांगै हैं सीधा ही। ए बेबे, जो भी करै, अपणा पेट खातर करै है। फिर भी भाभी, पेट खातर तो करै हैं, पर थोड़ा घणा सोचणा चाहिए। गरीब आदमी कितना इतना भाड़ा भरै। छोड़ तू इन बातां नै, मन्नै नू बता, तेरै या साड़ी पसंद आगी नै? हाँ। देख, नू नहीं हो जा, अगर देख, माँ सै कोन्या घर नै, भाभी है, तो भाभी नै मन मार के इसे सूट अर इसी साड़ी दिवाई है, उलाणे कोन्या ओटूंगी मैं। कदे आज तै इसा उलाणा आया है के? अर ऊपर तै जिसे तू भी ना पहरै नै, उसतै बढ़िया मेरे तै दिवावै है। देख, अपणा आली में तो मनजीता कसर ना छोड़ती। देख, मैं तो फुल कोशिश करूँ हूँ, अगर अपणी नणद का ना बहुत सारा ये सब कुछ करूँ, कि कल नै नू ना हो कि माँ जिंदा ना थी तो भाभी नै कुछ दिया नहीं। भाभी, कोई भी छोरी है ना, देण लेण की भूखी ना होती, उसनै तो आयोड़ी नै आदर मान तै बोल ले, इतना बहुत हो है। ठीक है, इब संदूक में चाल के ना, जो भी तन्नै सूट पसंद आवै ना, सारे छांट लिए अपणे। ठीक, आगे जाके दिखाणे भी हैं, नू कह देंगे, "के लेके आई?" सारे एक बर बांध दे, सोमबीर के ब्याह में दे दिए जितना तन्नै देणा हो। कोई बात ना, सोमबीर का ब्याह में सोमबीर अपणा आप दिवावैगा। यो खंड का उलझ पुलझ हो गया। बाबू। हाँ बेटा। वो काका रामफल तै हमने बोलण लाग रहा है। अरे जाऊंगा, उड़ै पंचायत होणी सै भाई एक। उस अब पंचायत में नाट क्यों ना गए? मंजीता नै कोन छोड़ के आओगे? भाई मंजीता नै तू छोड़िए। मेरा तो हमने नू बेरा है, कितना काम है खेत में। तो भाई पंचायत में जाण की टाल कर दी। टाल ए कर देंदे रे बाबू। कर दी रे, तारली कोनी, बन्या कर तड़का पान भी काम पड़े। बेरा बाबू किसी पंचायत सै, ये में चालती ना बात नै, पूरी पंचायत का मान मार दे मिनट में, इनके जाण का फायदा, 10 बार पंचायत जा ली। कोन मारे मान भाई, सारा काम हो जाएगा। हम के मानो हो। किस जाण की तैयारी कर रहे हो? ए बेटी, वो पंचायत में जाके ना हो भाई। हाँ बाबू, तेरे बिना सुन्नी है वा पंचायत। और उनका भी के फायदा जाण का, वो मानन बात नै, 10 बात उनके आणी जाणी वो होली। भाई, अपणा ही बाबू ना मानता, उननै के कहवै है? इन बातां तो छोड़ो, वो मंजीता तो मैं एक ए साड़ी लेके आई है या, और कोना पसंद आई इसकै। तू भी ना कसूती लोभण होगी। भाई, या लोभण कोना, बस मेरा जी एक ए साड़ी में करे था। देख, मैं तो बताऊं थी ना, अब या बात बोलने की लगी। अरे मंजीता, कोई तो छोरी नू कहवै, म्हारी भाभी दुआंदी कोनी, हैं, और तू है, लेके ना दी बेबे। भाई, दो दिन सारे होए हैं आई नै, और एक साड़ी ले आई, या भी भतेरी महंगी है, इसके बदले में दो तीन सूट आ जावें। देखिए बेबे, तेरे कुआन के काम कर दे, और तेरी सासू इसी ए है, मन्नै भरोसा ना उसका, गंदी वार ना लगावेगी बेबे वा। भाई, आजकल तेरा जीजा ना बोलण देता, नू कहे, "माँ, हमने करना है सब किमे, तू क्यों भड़क लिया करे?" फिर तो सही है, तो या भी भाई का न देखे सै, जाणा भाई के कदे खर्चो ना लग जा। हाँ, बात तो या है बाबू। हाँ। तो बाबू, भाइयां की तो सोचनी ही पड़ेगी। ना, बात ठीक सै बेटी। भाण नै भाइयां तै प्यारो किमे कोनी होवे। फिर मंजीता नै थाम छोड़ के आओगे के? मैं जाऊंगा, बाबू की तो पंचायत खत्म हो कोनी। चल तो फिर कर ले तैयारी, फिर घाम हो जाएगा। ठीक सै, कर ले काम बेटा। ठीक सै, मैं जाया हूँ। आज तुम कर लो काम। घणे उनके ना बोलिए। सॉरी, इसी है उनके। कोई बात ना भाई। इतनी भी रिक्वेस्ट करवाया करे कोई, कितनी देर हो कहते कहते कि छोड़े, छोड़े, बस लिकड़ गई मेरी। फिर बस तेरे करके लिकड़ी, मेरे करके ना लिकड़ी। बखत तो उठे सवेरे। तो एक आधी बार तो छोड़ के आणा पड़े है, उसमें तेरा रोणा पड़ जा है। किसा भाई है तू? मैं तो इसा ए भाई सूं, और ना मैं तन्नै छोड़ के आऊं। बहुत छिताएगा मेरे पे, घणी बकवास करेगा तो इबे। जे ये बात रही ना, जब मैं छोड़ के ना आंदा मैं तन्नै मैं। मेरे सारा के भाई इतने अच्छे हैं, सारे सारे छोड़ के जांगे, लेके जांगे, और तू इतना गंदा है, मेरा कितना पल्ला पड़ गया मेरा। उनकी भाण भी अच्छी सै, एड़ा काम कर दे हैं। मैं तेरा के काम ना करती? तन्नै करया के आज ताई? अच्छा, तेरे असाइनमेंट कौन बनाओ है? ओ, एक असाइनमेंट बनाई तो बात बनी की? अच्छा, और भी तो काम होते। मैं किमे काम ना करता? किमे काम ना करता तू? किमे काम ना करता तू, यो भी ना करता। पक्का ना करे? कोई नहीं, कोई। बोलूं माँ नै? बोल ली। माँ! मैं देख लूं कहूँ, माँ इसने मेरे मारे। हाँ, और कह लिए। लेते थे पहले मैं आ जाऊंगा। चुप रह। माँ, इसने मेरे मारे। अरे, क्यों बोल्या करे इसने? न्यू बताइए। बोलूं नू माँ, आप नै लेट होगी, और फिर मन्नू का मन छोड़ दिया। मैं लेट कोनी ना माँ। फिर तू भाई सै, तू ना छोड़ के आवै तो पड़ोसियां नै कहवेगी या? टेम्पो घणे चाल रहे हैं, बैठ के चली जाएगी, 20 रुपए मैं दे दूंगा इसनै। देख, जाणा तन्नै भी उसे साइड सै, फिर इसनै ले जाएगा तो के घट जाएगा तेरा? माँ, मेरे गैल मेरे यार दोस्त जांगे। माँ, एक ही तो रूट है, 2 मिनट का रास्ता है, नू नहीं छोड़ दे हो मन्नै। भाई, मेरे तो समझ में कोनी आती है, थारा कुत्ता बिल्ली लड़ाई कद खत्म होवेगी? अरे एक बात बता, के एक दिन की सै या छोरी, ब्याह ध्या के अगले घर चली जाएगी ना, फिर बैठा रोइए, आज बेबे की याद आवा सै, बेबे होंदी तो नू करदा, नू करदा। माँ सुन, रोऊं कोनी मैं, राजी रहूंगा, तू घर में मैं एकला रहूंगा, या चली जाएगी। तू तो एकला रह के राजी, एकला रहोगा तू सदा। ए बेटा, तन्नै बेरा तो सै ना, यो बस भौंकण भौंकण का है और किमे कोन्या। और माँ, इसने तो किमे ना कहती, इसने मेरे कितने थप्पड़ मारे। ये थप्पड़ कद मार दिया तेरे? माँ, देख ले। माँ इस पे। बेटा, एक बात बताऊं देख के इनोसेंट फेस बनावै है, मेरे मारे सिर में देख, आड़ै खून भी आ जाए थोड़ी देर पहले। किसे ने ना, किसे के ना मारे, मैं धरूंगी थारे दोनों के। आड़े छोटा दिमाग हो माँ। सही कहा करे माँ, कि छोरे में भेदभाव करे है तू। बेरा पाट गया मन्ने, छोरा छोरा अच्छा लागे, मैं अच्छी ना लागती। भेदभाव कर दिया मेरी लड्डू, नू बता तो सही। छोड़ दे ना माँ, तन्ने मैं अच्छा लागूं, पड़न दे इसने। डट जा। 5 लाख रुपए ब्याह का लाणे वो ला दूंगा, और पिंडा छुड़ा लेंगे। 5 लाख में कितनी जीरो हो, नू बताइए। कितने जीरो हो, लाणे मन्ने है, तन्ने कोनी लाणे। तलवार कोनी होती के, नू बता दे मन्ने, तो तू नू कह थी मैं लेट होण लाग। जल्दी चाल, चाल इब। के चाल, मैं टिप्पन टप्पन पैक करूं, मैं नू कोन जाऊं। सारा किमे तैयार कर राख्या सै, तू के सोचा तेरी माँ ने किमे बेरा कोनी, तम भूल जाओ हो, तम वार कर दो उठण में, फिर लड़न लाग जाओ, भैं, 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 भैं। कोई भी इसा कारण कोन छोड़ रहा, जिसका मैं टाल कर दूं, मन्ने जाणा पड़ेगा। चलो ले तैयार। मैं तो तैयार हूँ, बस चाल इब। भाभी आए? हाँ सोमबीर। के रहा? रहा के? कढ़ी बनाण लाग रही हो। मैं तो नू देखी, मेरा पैर छूण लाग रहा है। भाभी, अभी किसी बात कर दी, लाइव छू लूंगा। हाँ, सदा खुश रहो, तेरे सुथरी सी बहू आवे। अच्छा, वो मैंने कहा करा, भाभी माँ का समान होया करा, अरे माँ के पैर छू ले तो कौन से पहाड़ पड़ जा। मैंने वो था, ये सागे कोनी बण्या है, बता, कोई हाथ रोटी पोगी भाभी? यही बात तो मैं कहना चाहूँ थी। आज मैं लेट उठी और फिर घेर में चली गई। बस 5 मिनट दे दे, 5 मिनट में रोटी बना रखी, बस कढ़ी बना दूँ, एक ही मिनट में रोटी बन जाएंगी। भाभी, टाइम देखिए, क्या हो रहा है, आज मैं खुद लेट सूं। फिर कोई बात नहीं, एक आधी बार तो मैं भी लेट कर दूँ तो क्या दिक्कत हो जा है? तू नू कर भाभी, तू रोटी पोई जा, मैं जाऊँ इतना, ओड़े खा लूंगा मैं दिन में है। ये 5 मिनट लागेंगी कढ़ी में, जब तो मैं कढ़ी बनाऊंगा, जल्दी बन जाएगी। भाभी, हमेशा भाजू भाज रहोगा। तू 5 मिनट लगाओगी इस कढ़ी बनाने में, फिर या सीळी होगी, फिर मकड़े खाऊंगा, फिर रोटी पोओगी तू, कितनी देर में जाऊंगा ना ओड़े, मेरे सिर पर खड़े हो जाएंगे सारे के सारे। हाँ, नू कह दे, अक मन्ने बाहर रोटी खाणी, हाँ, चट्टे भाव मन्ने, घर की रोटी क्यों अच्छी लागेंगी तन्ने? मैं शाम को रोज बाहर अच्छी अच्छी बढ़िया बढ़िया तन्ने मिलण लाग रही डिश। भाभी, मैं शाम को उल्टा है कि घर आए रोटी खा लूंगा, बाहर खाने की टाल कर दूंगा बस। ना, ना, नू ना कहती, भूखा ना रहिए तो फिर बाहर खा लिए। मैंने वो जूस पी लिया थोड़ी देर पहला। चल ठीक है, तो भूखा ना रहिए, बाहर खा लिए। कदे ना खा के जाओ तो बाहर भी ना खावे। भाभी, तन्ने बेरा बाहर खाना किसा हो है, मेरे को खाया जा। और मैंने थोड़ी देर पहला जूस पी लिया था, कोई पेट भी कम करना थोड़ा सा बढ़ण लग गया यो। मैं भाई की तरिया कोनी होना मन्ने। हाँ, भाई का तो ब्याह हो लिया, तू तेरी देखिए, कदे पेट छोड़ के ना ब्याह भी ना होवे। ओए बात में फिर तू रही भाभी, ब्याह करवाने की जरूरत है? बता काम करना मेरी भाभी रही। तो तू कती भी ना लेट होना। अच्छा, अच्छा, जाऊँ मैं। बात छोड़न लग रहा है, इतनी देर में कढ़ी बना देती है, मन्ना और बातां में लगा के बैठ गया। तू बना ली भाभी, तो जान खा लिए कुछ, कदे ना खावे। आज पहली बार लेट होई हूँ, आज नू करया करूंगी, घेर में पाछे जाया करूंगी, पहले इसकी रोटी सब्जी बना दिया करूंगी। तो कड़े तार के धर दे है। आओगा इतना नहीं करता होगा, भूख लाग रही, किमे भी ना खा के गया सवेरे। और वो तो 5 मिनट में बन जाती, खाए जाऊंगा। घर आई सूं, घर आई, क्यों रुकम रुको रहा है? आजा, बैठ जा। इसा के काम हो गया मेरे घर में? भाभी का एकदम फोन आ गया, मैं जाके आवा वाला, काम तो था, मैंने दुकान पर जाना था, सारा काम छोड़ के आया सूं। काम तो सारी उम्र नू ही रहेगा। कदे कदासी तो फोन करूं, अर किमे जरूरी काम होगा, जिब्बे बुलाया है, तन्ने बेरा ने, नू तेरा काम ना खिंडवाया करूं मैं। वो तो मैं समझूं भाभी, बिना काम तो तू बुलावे कोनी, कोई काम सै जिदे बुलाया सै। इब नू बता के काम करना सै मन्ने? देवर, काम तो देख अपना, प्रीति खातर छोरा देखण की ए कहूँ थी। अच्छा। हाँ, इब काले या बीए फाइनल है उसकी, हो जाएगी पढ़ाई पूरी पूरी। आगे देख तन्ने बेरा है अपना ब्योंत कोन्या, भी आगे कोई पढ़ाई पूरी करवाऊं। नू सै, इबे पेपर पापर आ जाएंगे, पेपर देवे है, उतना कोई ढंग का छोरा देख भाल के रिश्ता तो करना। रिश्ते तो बतेरे सीधे में भाभी, फिर मैं तो न्यू सोचूं था, मैं छोरी पे पढ़ा है, इबे के तावल सै, और मेरे ध्यान में तो थी बात। हाँ, तो ये बता दी ना तेरे ताई, तो देख ले, इब देखो तम ए सो घर के, तम ए देखा भाली करोगे, कोई सीध कर दो, तो मैं तो गेली चाल पड़ूंगी, देख आवांगी। ना, ना, करांगे भाभी, सारा कुछ करना ही पड़ेगा। ये बात सब भाई तो सै कोनी, सै भी कौन करनी है? ये भी मानसू सै, ये बेचारा छोटा सै, ये भी इसने के ज्ञान सै? ये हम ही नहीं करांगे तो कौन करेगा? यही तो बात सै ना देवर, तन्ने बेरा है ना, के के दुख देख के पाल पोस के बड्डे करे हैं। हर जितना मेरा हाथ में था, उतने दी पढ़ा लिखा। अगले के कर्म सै, जे अगले पढ़ाओगे, नौकरी लगवाओगे, तो अगले की मर्जी। नहीं, बात तो सही कहा भाभी, छोरी ने तो टाइम तक घालना ठीक हो सै, आजकल जमाना भी सही आ रहा है। हाँ। बाकी एक छोरा सै मेरे सीध में भाभी, सरकारी तो लाग को रहा, फिर सरकारी तो घाट भी कोनी, प्राइवेट नौकरी लाग रहा सै और अच्छे पैसे कमावे सै, मेरे भाई राजू के सेती। ठीक सै देवर, फिर ये तो सोना पे सुहागा हो गया। जे राजू के लिए काम कराया तो देखे भाला ही सै, आगे जिक्रा चला ले, कड़े रिश्ता हाथ निकल ना जा। हाँ भाभी, मेरे भाई के लिए नौकरी करा सै और उनकी अच्छी यारी सै, आन जान सै, गरीब मैं भी जाइड़ा सुन के, बढ़िया कारोबार सै उनका। ठीक सै, तो एक बार जिक्रा चला लिए, कर लिए बात, पहला तै देख आ, फिर मैं गेली चाल पड़ूंगी, देख भाल लेंगे। ठीक सै, कोई ना, मैं उनके घर ही जा आऊंगा, अच्छी तरह बतला लेंगे, सारी बात की खोल कर लेंगे। भाई, छोरी तो देख सै अपने पढ़ी लिखी, लेण देण के में सै नहीं, इधर कंधे बांट करें। देखो, देख देवर, नू सै, भई कोई भी माँ बाप हो चाहे किसा भी हो तो, पर बेटी ने किमे देण लेण में तो कमी छोड़ते कोनी। जिसा मेरे तै पुगेगा उसा तो मैं करूंगी। बाकी न्यू ना कड़ी और बड़ा मुंह पाड़ेगा, गाड़ी चाहिए, घोड़े चाहिए, तो वे काम तो सै कोनी। भाभी, बाकी मांगण वाले आदमी कोनी, मैं अच्छी तरह जाणू सूं, मेरी चूल्हा ताईं दौड़ समझ रही। ठीक सै देवर, जब तैं कहण लाग रहा तो तेरे पे भरोसा है। अर देख, बातां बातां में भूलगी कि मैं चाह पाणी, चाह बना लिया। चलो कोई बात ना, चाह पाणी की तो मैं दुकान पर जाऊँ, लेट होऊं। अर यो खबर तो मैं तन्नै शाम ताईं जरूर दूंगा, ठीक सै? ठीक सै। ठीक तो मैं चालूं भाभी, ठीक है? ठीक है। ठीक है भाभी। हिमांशु कित जा रहा है? वो आपका कॉलेज में। ठीक है भाभी, जाऊँ। बाबू, नू है, मेरे तो घणी खुशी है, भाई भी बराबर ही हो जाए मेरा। अरे ठीक सै भाई, मेरा फर्ज उतर जाएगा, दोनों भाई बराबर के हो जाओगे। फोन करया था मन्नै, आण लाग रहे हो, साण में ही होंगे। चलो आ जाएंगे, आजकल तन्नै बेरा साधनां का अंदाज कोनी, जगह जगह जाम लाग जाए। सारा दिन रोटी पाणी की करवा रखी है। राम राम। राम राम। राम राम, ठीक हो? राम। बैठो। और कुछ ना कोई दिक्कत? ना जी, कोई दिक्कत कोनी आई, बढ़िया रोड बण रहे हैं, जमा आराम तै आए हाँ। अर फेर कुण सा पहली बार आया सूं मैं तो, उरे बार बार आया रहता, रास्ता का मन्नै बेरा सारा। ना, या बात तो हैं? ठीक सै। कित जा रहे सोमबीर? आड़े सै। राम राम महाराज। जय। जय। नू, आज सोमबीर की भी छुट्टी है। हाँ, हाँ, छुट्टी तो ले, बतावै था भाई, बोले छुट्टी पड़ रही है 2-4 दिन की, बोले इतने घर ही जा रहा है, मैं इतना यो काम ही काढ लिया, मैंने स्पेशल छुट्टी मारनी पड़ा फिर। सोमबीर, बुला लियो। बुला दो, सोमबीर। सोमबीर। हाँ भाई। उरै आ बेटा। यो लड़का है जी। नो जी, रामपाल ने बता दी होगी थारे ते। हाँ जी। नौकरी तो प्राइवेट लाग रहा है। कोई बात नहीं जी, काम तो काम हुआ सै, अर जब भगवान ने चाही तो सरकारी भी लाग जाएगा। या तो सही जी। हाँ। बाकी छोरी म्हारे पसंद है, रामपाल ने फोटो भेज दी थी, देख ली थी हमने। नो है ना जी, बिन बाप की बेटी है, घणे दुखां तै पाली है मन्नै। देण लेण तो मेरे धोरै किमे सै कोनी, छोरी है, अर बाकी जिसा मेरे तै पुगेगा उसा तो पुगाऊंगी मैं। या देण लेण वाली कौन सी बात होगी? हमने क्यां की जरूरत कोनी, बस उसकी बाकी छोरी ही चाहिए हमने। भाभी, सारी बात बता राखी सै मन्नै, अर मेरा के आज का आण जाण सै, सारी बातां तो देखो जी, हम रिश्ता ल्यांगे ना रुपया नारियल का, हमने धन की जरूरत कोनी, धन हो सै बालक का ही। या तो जी आपकी सोच हो। चिंता मत ना करिए, इसकी छोटी बाहण बना के रखूंगी, टेंशन तो दूर रही है अपने। ले बेटा, जे तन्नै या बात कह दी ना, मैं तो कतई निश्चित होगी, नू सै के हाँ, उसकी बड्डी बेबे पाओगी, और मन्नै कोई फिक्र करण की जरूरत ना सै। हाँ, सासू तो सै कोनी, सासू तो जिठानी तो मैं ही हूँ। सही कह। कोई बात ना, फिर तम दोनों बहना मिलके रहियो, दांव सुथरी ढाल, हमने चलाना है राजपाट अपना इस घर में। और के? हाँ। रोटी रोटी? हाँ, रोटी बन रही है। ना बेटा, रोटी के नू पिया करा है, बेटी के घर की तो पानी भी नहीं पिया करा, हमने चाह तो पी ली। तो इब के जी, बेटी आई है घर में। फिर भी रिश्ता पक्का हो लिया तो नू लगा लियो, वही बन गई। चाची, कोई बात नहीं, रोटी बना रही है, और रोटी पानी। देखो जी, खाना खा के जाइयो। अर नू है, कोई नहीं भाभी। रोटी पानी खा लो, थारा घणा खर्चा कोनी करवावां, और जो लड़का पसंद आ जा रहा है, हाँ तो जी। टिक्का वाला काम आज ही कर दियो। हाँ, रुपया वाला काम हो जा। ठीक है जी, ठीक है रामपाल। पसंद है, देखा भाळा है, भाभी ने तो सारी बात का पसंद ही है, बता देख लिया, बाकी बता इसने दिया था सारा। अरे, किस बात की कमी रह रही है, चट मंगनी पट ब्याह कर लियो, मन्ने भी नू सै छोरी ब्याह जानी तो सही। देखो जी, कोई बात में फर्क नहीं आवे, जो रामपाल बात बताई इसने, वो सारी 100 की 100 समझ लियो। चल ठीक सै देवर, तैयारी करवा, उतना मैं छोरी धोरै चल जाऊँ, एकली दुखी हो रही होगी, अकेली सै। ठीक सै भाभी, जा भीतर। ठीक सै बेटा सोमबीर, ऊपर चले जाओ तुम, बतला लो। जा हिमांशु। जा तू बैठक में। देख बेटा, ससुराल में जाके सुथरी ढाल रहिए, कड़े काल नै उलाहना दुआ दे कि बाप तो था कोन्या, माँ राण ने किमे संस्कार ना दिए। बस जिस तरीके तै पली बढ़ी है, उसे ही काम करेगी या। क्यों टेंशन ले है माँ, किसी प्रकार की कोई दिक्कत ना आवे, तू जमा टेंशन फ्री रह। बेटा देख, एक बात और कहना चाहूँ सूं, संस्कार का मतलब यो ना होता कि कतई उनके दब के रहवे। बाकी सारा परिवार तो ठीक सै, कोई कमी ना है, कोई दिक्कत ना है, पर जो तेरी जिठानी है ना, क्यों सासू तो तेरे सै कोन्या, अर उसकी बातां तै मन्ने नू लाग्या, पूरा घर में चौधर उसे की है, पूरा घर की ताळी उसके हाथ में सै। देखिए, किते नू ना होवे ना, तो संस्कार संस्कार के चक्कर में वा दबा ले तन्ने। कोई बात ना माँ, तू दिक्कत ना ले, मैं आपे संभाल लूंगी उसने तो। हाँ, वाही कहण लाग रही हूँ, क्योंकि मैं नू ना चाहती कि मेरी बेटी किसी के दबेल रहवे। बड़े नाजुक तै बाळी है, एक बाप भी तो कोनी था, पर आज तक एक भी आंसू ना आण दिया तेरी आंख्यां में। अर मैं नू कोनी चाहती के उसकी वजह तै तेरी आंख में आंसू आवै। इसा जादू चलाइए सारयां पे, जो तेरी हाँ में हाँ अर ना में ना राखै, उसकी तो कोई पूछे ही ना। कहवै तो सही है माँ तू, लेकिन नू बता, यो काम होगा किस तरह? बेरा था इस बात का मन्नै, मेरी बावली बेटी के दिमाग में कुछ कोन्या। यो भी बताऊंगी। देख, जिसका माणस बस में होवै ना, उसका सारा जगत बस में है। बटेऊ नै बस में कर लिए, वो काबू में रहेगा ना, तो नू लगा ले पूरा घर तेरे काबू में है। क्योंकि या चीज मैं देख के आई सूं, सारे वो तेरे जिठानी की हाँ, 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 हाँ करदे हांडैं सैं आगे पाछे। अर जे बटेऊ नै तू काबू में कर लेगी ना, तू कहवेगी उसे ढाल होगा। घणी नकचढ़ी दिखै मन्नै वा, सासू वाला रोब जमावेगी, पर तू भी बराबर की सै उसकी। ठीक सै ना? ठीक सै माँ। अरे अपनी मतलब, तेरा कहण का यो मतलब है, अब मैं घणा घणा काम कुम ना करूँ? काम कुम करै, पर हिसाब सर का। मैं नू कहूँ, रोब जमा अपना चौधर। मतलब कि सबनै मीठी बोल के। हाँ। मेन बात या है। अपनी वाणी फंसा लूँ। एक मन्नै ना बेरा तन्नै के करणा के नहीं, मेरा काम था तेरे तै बताण का। अपणा तरीका तै तन्नै जिस तरीका तै सही लागै ना, वो काम कर। बस नू कहूँ, उसकै दब के ना रहिए। ठीक सै माँ, आगी समझ। तेरे रस्ते में सबतै बड़ा विघ्न कांडा तेरी जिठानी सै, और कोई कोन्या। उसनै रस्ते तै हटा देगी ना, तो नू लगा ले, सारा किमे तेरा ही है। ठीक सै माँ। हाँ, बाट देख, देख। सामान धरवा दिया गाड़ी में? हाँ, सारा किमे धरवा दिया। चलो। तेरे खुद का बिजनेस में कमाई होती है कितनी? नू है, कदे 5000 भी आ जाए महीने के, कदे खाली भी पड़े रहो, और जब आणे हो तो लाख 1.5 लाख भी आ जाए। बिजनेस में यो है जी। हाँ। और आप वाली बताओ, किसी चल रही नौकरी? बढ़िया चल रही है। और सुणा के सारी बात सुन। देख, इतना घाम चढ़ गया, फिर लेट हो जाएंगे जांदे ने। हाय माँ। बेबे नै एक दो दिन और नहीं राख लिया? हाँ, इब याद कर वो दिन जिब दोनों लड़या करदे तम। क्या करती ना, ये तो बोले ना, मैं कोई याद करूँ ना, इन्नै या मुंह उतार के खड़ी है, इन्नै तू। माँ। टेंशन ना ले माशू, मैं फिर आ जाऊंगी, फिर 5-7 दिन रुकूंगी। आगी समझ? किसी बावली बात करे बेबे, इब तो तू माड़ी आओ घर। या बात क्यों कह भाई तू? ठीक कहूँ बेबे मैं, माँ मामे कितने दिन जा है? कोई ना, मैं जल्दी आ जाऊंगी। कह तेरे जीजा नै, भेज देंगे। ठीक सै बेबे। रिश्तेदार है, यहाँ जी करै ना अपणे भाण तै मिलण का, तो अपणा ओड़ै आ जिए, तन्नै कोई नाटै है ओड़ै आण खातर? ठीक सै, ले बेटा। रहण दे ना माँ। क्यां तै रहण दे? माँ, इनकी के जरूरत थी? जरूरत क्यां तै कोनी, नेक तेक तो निभाणे पड़ै है ना पूरा। चल ले, फिर घाम हो जाएगा नहीं तो घणा। ठीक सै बेटा, ध्यान राखिए अपणा। और जो तेरे तै बात कही है ना, वा चीज हमेशा याद राखिए। ठीक सै माँ। आ जाओ जी, आप। ठीक है माँ, हाँ, ध्यान राखिए तू भी। रोवे क्यों है? देखिए माँ। बेबे। माँ के देख ले। एक बात बताऊं, माँ उस टाइम ठीक कहा करदी कि मैं तेरे से ना लड़ूं। क्यों? वो लड़ाई वाले दिन सारे याद आवैं मेरे ही। मैं किसे तै तो लड़ूंगा? कोई ना, तू माड़ा मन मत करे। सारे मैंने छोड़ा, बाहर हो तेरे जन में। माँ, या प्रथा गलत नहीं है ना? एक बात बता, छोरी क्यों ब्याह घाली जा है? जो दुनिया के रीति रिवाज है, उसनै आपां बदल थोड़ी सकां हां। अरे बिना आंसुआं नै डाट, अर अपणा धर्म निभा, चल। चल बेटे। क्यों, के करण लाग रही है? जूठ घालण लाग रही है। नू कौन चेक करया करै? अगर खाणी तो कटोरी में घाल के खा ले ना बेबे। मैं तो न्यू टेस्ट करया करूँ, कोई दिक्कत? दिक्कत के होती? सब खाऊंगी, इसमें बाबू भी खावैगा। और रही बात, पहले जो भी घर में बणै ना चीज है, तो सबसे पहले लड्डू गोपाल का भोग लागै अपणे। तन्नै तो जूठ घाल दी। भूख लाग रही थी, टेस्ट कर लिया, इसमें तो कोई बड़ी बात है ना, जितनी बड़ी बात तू बनाण लाग रही है। बेबे, मैं बड़ी बात ना बनाती, मैं तो तन्नै समझाण की कोशिश करण लाग रही हूँ कि नू जूठ ना घाल्या करते। अगर तन्नै भूख लाग भी रही है तो अलग तै कटोरी में घाल के फिर खा ले तू रोटी, मना थोड़ी ना करै कोई। अरे ताई चाची आगी और उसकै आगै भी तू ये हरकत करण लागेगी तो के सोचेंगी अगली, अक जूठ घालै बहू तो। मैं तो म्हारे घरां भी न्यू ही खाया करती और उरे भी न्यू ही खाऊंगी। आगी समझ? मेरे गेल एक्शनबाजी करने की कोई जरूरत ना है। वा कोई बात कोनी। और देख, तन्नै यो के सूट पहर राख्या है? अरे नया नया ब्याह होया तेरा, दम बण ठण के रह, सज धज के रह, सुथरी लागै, मुंह दिखाण आली आवै तो के सोचेंगी, किमे भी कोनी ले रही, देखिए। मेरे बस का ना है, और तमनै भी बेरा इस बात का कि मेरे घर के कितनी टूम घाल राखी है। लेकिन गर्मी है, कोनी पहर जा, जी दुखी हो जा मेरा तो। तो पाछे कद पहरेगी? बावली, इब्बे पहरण ओढ़ण की उम्र है, अरे इब्बे ना ओढ़ेगी तो कद पहरेगी? अर रही काम की बात है तो काम की टेंशन ना ले, मैं अपना आप कर लूंगी। तू तो जीजी, मत सिखावै मन्नै, सारी चीजां ज्ञान है मन्नै, मेरी माँ ने सब किमे सिखा रखा है मेरे ते। अच्छी बात है। जिठानी है, जिठानी की ढाल रह, घणी सासू मत बणे। आगी समझ? काम ते काम रहा कर। और नू ही खाऊंगी मैं तो, रोक ली मन्नै इबे। ले फिर इसमें कटोरी मंगा लिए, फिर खा लिए। एक बार कही समझ ना आती के? प्रीति, तेरा हो के रहा है? यो कौन सा तरीका है बड्डा ते बात करण का? बड़े तरीके ते बात करण ला रही हूँ, लेकिन थारे समझ ना आती। चल ठीक है, जिस तरह तन्नै बढ़िया लगे ना, नू कर ले। पर नू है, कोई बाहर की आवै ना, उसके आगै एक काम कर, तू ही खा लिया कढ़ी, बदले तेरा बरता हो तो। यो के तरीका है बोलण का? इसने तो आई नै 2 दिन भी ना होए हैं, इसने तो रंग दिखाणे शुरू कर दिए। और बाबू नू कह, तू समझाइए बेटी इसने, घर में क्यूकर काम करया करै, के करणा, के ना करणा। बता मैं क्यूकर समझाऊं, मानती कोन्या, सर ना आवै अगली। अरे मैं इसने कुछ कहूंगी तो इसमें मेरी गलती लिकड़ेगी। अक सासू तो सर पर थी कोन्या, जिठानी है, इसने अपनी चौधर के चक्कर में बस या धमका दी। सोमबीर तै भी कहण जोगी कोन्या, कोई ना, बालक आ जाएगी समझ में, नई नई है। इब जाके टकरा में डांगरां की भी गोर होण तै बंद होगी। इब जाके 2-3 दिन में कबाड़ा उठैगा घेर का, कती देखिए सत्यानाश हो गया। मैं तन्नै घर नै देख्या, तू आड़ै लाग रही है। घर नै के करूँ थी मैं, आड़ै घेर नै कौन काम करेगा? देखिए सारा सांग नू ही पड़्या। उस ताई तै कही थी, मखा संगवा के काम करिए, मैं तो आण ना पाई। देख, कूड़ा कट्ठा कर राख्या कूड़ा, यो गोबर है सारा आड़ै कट्ठा कर राख्या। अरे तो करया के उसने? भागवान, दूसरा कौन करया करे? फॉर्मेलिटी पूरी करया करे तो दूसरा। कौन सी मन्नै उधार में काम थोड़ी करवाया है, मन्नै तो अगली तै कह दी थी रुपये ले लिए, और दिए मन्नै, 2000 रुपये दे दिए, फिर भी देखिए के कबाड़ा कर दिया। छोड़, और अपणे उसनै बोड़िया नै भी ले आंदी रे, घेर बार दिखा दे देंदी उसनै भी। तन्नै के लागै घेर का काम करेगी वा? मन्नै नहीं लगता वा घर का भी काम करेगी, घेर का तो छोड़। तन्नै के करया उड़ै था? तू भी तो लाग रही निकलने। मेरे पर उसमें रात दिन का फर्क है। अगली मुंह तै भी मुंह ठेठ बोलण लाग रही है आज सवेरे। इब्बे पहला होगी के अणबण? मन्नै तो कुछ ना कही, वा कढ़ी बनाण लाग रही थी और उसनै नू ही चाखै थी, जूठ घालै थी, तो मन्नै जाके कह दी, मखा जूठ ना घालना, इसमें बाबू भी खावैगा। अर भाई बात, बहुआं की जूठ खावैगा बाबू तो पाप लागेगा मखा। थोड़ी ही अपने घर के संस्कार सिखा उसनै। कौन सिखा देगा उसनै? अगली बात तै ऊपर ना पड़न देती, बता के सिखा दी। उनको मेरे तै सिखाने की जरूरत ना, मैं तो अपना घर नै भी नू ही रहा करदी, आड़ै भी नू ही रहूंगी। अर मन्नै किमे कह भी दी ना, तो मेरे में गलती काढ देंगी दुनिया। या बात तो सुहाई कोन्या। बहू आगी भी इसनै। एकल खोरी थी, एकली रहवै थी, या नू सोचै थी अक राजपाट इसके का रहवै। ये इतने इतने डंगर बांध रखे हैं, इनका एकली का, तू चल मान ले कर भी ले, तो वा घर का कर लेगी, तो क्या दिक्कत सै? कोई बात कोनी सुणा, इब तै पहले भी तो मैं ही करती आऊँ थी ना काम, मैं नू सोच लूंगी मैं एकली हूँ, अपना काम अपणा ती चलेगा। सोचा तो काम कोनी चाले, इब आ रही है ना। तो इब तो बहसबाजी होगी, इब मैं उसनै नू कहूंगी, यो काम तू करवा, नू कहूंगी मैं कोन्या करूँ, तो लड़ाई शुरू है, दुनिया तमाशे देखेगी। इससे बढ़िया चुपचाप अपना काम कर। फिर तो मैं कमाऊं था मैं भी, सोमबीर नौकरी लागण की जरूरत थी? तो कुछ ना कहता ना। कोई बात कोनी, बालक समझ में आ जाएगी, आज नहीं आवैगी तो काल आवैगी, काल नहीं आवैगी तो परसों आवैगी। देखेगी घर में किस तरह रहवै है, कौन क्यूकर है, किसा सुभाव है, तो अपना आप समझ जाएगी। कोई नहीं, कदा काम मैं करवा दूंगा, चाट चूट मैं चढ़ा दूंगा। ना, चाट तो चढ़ा दिया, आज तो मैंने कर दिया काम। इब घर नै रोटियां की कह के आई थी, दिखा बनाई पाओगी, ना बनाई पाओ। अगर नहीं बनाओगी तो मैं अपना आप जाके बना लूंगी। और तन्नै भी सोमबीर तै कुछ कहने की जरूरत ना है। यार, मैं तो क्या ना कहूँ था, एक काम करां फिर, इन्हें एक बार आड़ै बांध दूं मैं, और ये थोड़े है। सारी नुआ राखी है, और आड़ै छप्पर में बंधी रहंदे, हवा लागे है, और तड़कै आड़ै पंखा लगा दियो, यो पंखा भी चालू हो जाएगा, नहीं तो बीमार हो जाएंगे, गर्मी कितनी पड़ै है। चल, भगवान का शुक्र है, एक काम तो करण दिया तन्नै मेरे तै, पंखा ही करवाऊं मैं ठीक में। और के, इसनै ठीक करवा दे। चल फिर तू घर नै रोटी पाणी खा। घर नै की चले, गोबर कौन गेर के आवै, मेरे तै ठुआ दे आज, तसला यो भरया धरया एक। आए भाभी, यो आड़ा बाहर ना का खड्डा किसने खोद दिया? यो इनकी वा पाणी आली लाइन फूट रही है, उनने खोद दी है। इब लाइन जोड़ के ने, अरे इन्हों बोला कि इसने खड्डा बंद कर दिया। अल्लाह, ये तो दो नलके लगा रहे हैं। फिर इबके कहवां, इब अगला ने एक लाइन और दाब के लेके गए हैं। जद तो अपना पानी कोन चढ़ता, दो नलके पहला लगा रहे हैं। कहूँ तो हूँ दोनों भाइयां तै काका के चक दे, अगर आपने भी लाइन दूसरी अड़क तो रही है, लगा दे, 2 फुट की ना हो गया पाइप। भला भाई किन जा रहा है? देखो, जा रहा है। जा रहा है वो तो। कौन ना? सोनू वर्गा जा रहा है। हाँ, मरिया था ये। ए, तनख्वाह मिली थी भाभी, और या तनख्वाह संभाल के धर दे ले। फिर ही मैं के करूँगी संभाल के? ये तो संभालने वाली आ गई ना, प्रीति है, उसको दे दिए, ले धर लेगी वा ठा के। भाभी, इबे वा बालक सै, नादान बुद्धि सै, वा भी तो धर के भूल जाएगी, ना उसने खर्च करने आंदे। अरे इस घर की बड्डी तू सै, आज लग तू संभालदी आई सै, तो इब मैं उसने जाके दे दूंगा के मेरी सारी तनख्वाह? भाभी, तेरा कहने का मतलब तो यो सै, मेरा ब्याह हो गया तो सारा लेण देण मैं उसका हाथ में धर दूं। मेरी माँ कोनी इस घर में, अर मेरी माँ तू ए सै। के हो गया? रुपये मन्ने धरे तो और उसने धरे तो, इब उसने रुपये दे देगा तू तनख्वाह के, तो वा भी राजी हो जाएगी। ले, कोई बात कोनी, ले, ले। भाभी, किसी बात करे, ये रुपये थारे धोरे रहने चाहिए। अगर उसने खर्चे की जरूरत पड़े तो तामे दे दियो, थारे मांग लेगी वा, छोटी थोड़ी हो जाएगी। ना, वा बात तो कोनी, पर मैं नू चाहूँ सोमबीर, देख, मेरी वजह तै ना थारे दोनों का मन में मनमुटाव नहीं होने चाहिए, लड़ाई झगड़े नहीं होने चाहिए, बस इस घर में सुख शांति की जरूरत है। भाभी, किसी बात कर रही है, रिश्ते हमेशा दिल तै बंधने चाहिए। ये पीसा के है, आज कमाऊं, तड़के मेरे किमे हो गया, ना कमाण पाया फिर? हाँ, मन्ने बेरा, तू ये उल्टी सीधी बात बोलनी शुरू कर दी, धर दूंगी मैं रुपये, रहने दे, और किमे बोलेगा नहीं तो। ठीक सै। सुन, वो रोटी बना रखी मैंने, खा ले जा। कोनी, रोटी खाऊं मैं। नमकीन चावल बना रखे तेरे पसंद के आज। हाँ, तो खाऊं मैं यार, फिर और जाऊंगा, वो नलके हाथ वो लेके आऊंगा, सीपीवीसी, वा पाइप कौन सी आया करे है। हाँ, वो लगवा दे, यो काम तो जरूर करवा दे, नहीं तो या निरे पानी खिंडाण की मशीन आ गई अपना। कल मशीन लगा रही थी, निरा पानी खिंडा रही थी, कहण तो भी होना। थारे आला टाइम कोनी रहा नहीं वे। हाँ, मैं तो देख देख, पर तुम तो बेरा पाणी किसा का आवे है। के बात है? नू कुकर एकली बैठी है तू, के बात होगी? मेरी मर्जी, चाहे मैं कित्ते बैठूं, थारे तै मतलब? क्यों, और किस तै मतलब रख ली तू? किसे तै मतलब ना है मन्ने, खुद तै मतलब है बस। क्यों? इसका मतलब मैं तेरा किमे कोनी लगदा? हैं? तो मतलब अपना ब्याह होया जो अपने बीच में है इब लग, वो सब वो था। मन्ने ना बेरा, दिमाग मत खराब करे मेरा। अच्छा फिर चल, दिमाग ना खराब करे ना, जा रोटी घाल दे, भूख लग रही है। क्यों घाल दे रोटी? घला ले अपनी भाभी पे, जरा तनख्वाह देवे है, जो अच्छी लागे है, जा उससे कने। अच्छा, इसका मतलब तो यो सै, मन्ने भाभी तै तनख्वाह देण जाण तै देख लिया, अर ज्यां तै रूसी बैठी है तू, है ना? मैं क्यों रूसूं? मन्ने के मतलब है? वो तो मन्ने तो देख लिया कि तनख्वाह देवे तेरी भाभी ने, ना तो तू अपने मुंह तै कित बताओ था। अर नू भी ना बेरा पाटे अक तेरी तनख्वाह जावे कित है, इसे आदमी होया करे के? तो और किसे होना चाहिए भाई, तू ए बता दे। अपनी लुगाई के हाथ में दिया करे तनख्वाह, ना कि अपनी भाभी के हाथ में। थारा तो किमे और चक्कर है फिर। देखे, एक तो दिमाग खराब ना करे। क्यों दिमाग खराब क्यों ना कहूँ? सासरी कह तो आँखां में आंगली लागे है, गुस्सा आवे है। मेरी भाभी लागे है ना। फिर भाभी लागे है तो मैं लुगाई लागू हूँ, वा लुगाई है कि मैं हूँ? अरे बाबा, लुगाई तो तू ही है, लेकिन तन्ने अच्छा फिर लगे दिखे तो वा ए है। नहीं, एक बात बता, तन्ने अच्छा लगेगा? तेरा भाई का ब्याह होया पाछे वा सारी तनख्वाह अपने घरआली के हाथ में देवेगा, तेरी तो माँ का हाथ में देवेगी, हक है तो। अच्छा। आगली अपना घर बार छोड़ के आ रही है। तो तेरी माँ का कोई हक कोनी? मन्ने ना बेरा, ये लेक्चर मन्ने मत देवे। और ना मेरे गेल माथा मारे, अपने काम तै काम रख। अच्छा होती। कुछ ना चाहती। तू नू चाहवे है कि मैं वा सारी तनख्वाह ल्याके तेरा हाथ में धर दूं, अर मैं इसा कदे नहीं करूंगा, क्योंकि मेरी भाभी मेरी खातर माँ का समान है। मेरी माँ तो मन्ने छोटा होण छोड़ के मर गई थी, मेरी भाभी ने पाल्या सूं मैं। राख फिर अपनी भाभी ने, रह उससे गेल राजी, ब्याह कराना के जरूरी था, उससे गेल बसा ले घर। इसलिए मेरा दिमाग खराब ना करे, मैं कंट्रोल बहुत कर रहा हूँ। कदी ऐसा ना हो कि बिना काम में मेरा हाथ उठ जाए तेरे ऊपर। जित आदमी की गलती ना होया करे ना, उसने गुस्सा ना आया करे, लेकिन तेरी गलती है जब तन्ने गुस्सा आवे है। आई समझ? तो इसमें तेरी तो गलती है ही कोनी, फिर तन्ने गुस्सा क्यां तै आ रहा है? तू क्यां तै मुंह फुला रही है? किस बात? करे तो समोसा किस बात से? मैं तो, हक है मेरा, लुगाई हूँ थारी। आगी समझ? और के कहो, अक हाथ उठ जाएगा? एक बार ठा के देख लो तुम, बेरा पाट जाएगा तुमने कि थप्पड़ मारने का नतीजा क्या होया करे। आए गए घरां की ना हूँ, बढ़िया खानदान की हूँ, तुमने मिनट में बता देंगे। खानदान तो मैंने देख रखा था, ठीक है। हर बात और ये मैंने तेरे में कितनी समझ है, कितने संस्कार हैं, वो भी देख लिए। लेकिन मेरे एक बात समझ में नहीं आई कि तेरे में ये बात फूकी किसने है? किसने फूकी है? अपनी आँखां देखा है मैंने। मैं किसी की बात ना माना करूँ, अपने कानां सुना करूँ और अपनी आँखां देखा करूँ। इब इन दोनों चीजें तो मैंने देख लिया और भरोसा हो गया मन्ने। अरे तो अपने ब्याह ने इतना टाइम हो गया, आज तक पहला तो ये बात ना करी तने। तो जब तुमने बेरा कोन था ना, जब तो तुम के कह्या करते, अक बैंक में गेरूं मैं तनख्वाह। इब बेरा पाटा है, सच्चाई के है, के नहीं है। और मन्ने तो न्यू लागे है, सारी बिघन की जड़ वा है, तेरे ऊपर किमे काला जादू करवा रखा उसने। देख प्रीति, तेरा काम मत बोल ले मेरे ते, जाके अपना काम कर ले। कह दे बड़ी भाभी ने, घाल देगी तेरे रोटी। रोटियां खातर बिरसा हांडे है। मैं मेरी भाभी ने कह दूंगा। अरे मन्ने मेरी भाभी पूरा यकीन है, वो मेरे खातर रोटी घाल के धर देगी। असल में धर राखी होंगी, लेकिन आज तो तन्ने एक बात बता दूँ, जो ये बात तेरे मन में चाल रही है ना, और जो ये बात तेरे मन में घालण लाग रहा, एक दिन ऐसा आ जाएगा कि तू पछतावेगी, और तेरे पछताने की तेरी सजा तन्ने तू खुद ने मिलेगी। पछतावेगा, तू तेरा घर खुद खराब करेगा, वो भी तेरी भाभी के चक्कर में, उस रांड के चक्कर में। बात संभाल। हाथ किस तरह ठाया? हाथ किस तरह ठाया? अगर मैं बहू हूँ इस घर की, नौकरानी नहीं हूँ। तो नौकरानी कौन कहा तन्ने? तो थप्पड़ किस तरह मारा? इतनी औकात है तेरी, थप्पड़ मारेगा मेरे? तेरी आवाज, जो तेरे शब्द है ना, ये आदमी के घा तलवार चाकू कोन करदे, ये शब्द करया करे हैं, और इतने गहरे घा करया करे हैं, जिंदगी बीत जाया करे, लेकिन वे घा कोन भरया करे हैं। उससे तो बात करूंगी, के चक्कर है तेरा? सुना के, मेरी बात तो सुन ले एक बारी। सोमबीर। हाँ भाई। आड़े खड़्या है? ना, बस मैं आ गया था, मौसम बढ़िया हो रहा था। बैठ भाई। एक बात बताऊं? पहले भाई तू एकला था, ठीक है, तू घरे हांडे था, हैं? तेरे भाई किसे टाइम कित्ते जाओ था, कित्ते आओ था, पर इब तेरा घर लाग गया है। हर घर में ऊंच नीच होंदी रहे है। तो भाई, मन्ने ऐसी कौन सी गलती कर दी ना, तो मैं घर तै बाहर जांदा, अपना काम पर जाऊँ हूँ, काम पर तै उल्टा आके घर आऊँ हूँ। तो आज रोटी क्यां तै ना खाई? वो भाई, मैं उड़े ऑफिस में खाया था दो चार समोसे समोसे, वो पार्टी थी, भूख सी कोनी। रहने दे, किसने चरावे है? तेरे तै पहला ब्याह हुआ था मेरा, और इन दिनां में तो मैं लिकड़ रहा हूँ। तो भाई, के करना चाहिए? करना ये चाहिए, आराम तै जा और बोड़िया गेली बैठ के अपना आराम तै रोटी पानी खाओ। देख, समझाण वाली माँ तो सै कोनी अपने, अपन भाइयां ने दोनों ने देखना है, घर कुकर चलाना है, किस तरह ना चलाना है। भाई, वा बात तो ठीक है, अगर भाभी वर्गी होंदी ना यार, इस संभाल जाने का फायदा भी था, लेकिन या बात तो मानदी कोनी। मन्ने बेरा आज इसने के के कहा, मेरे साथी उधर हैं सारे बोले। कोई ना, बालक सै, समझ जाएगी, ज्ञान कोनी और पिछले घर काम करया कोनी सोमबीर। तो काम की तो कोई कहंदा ए कोनी इसतै। भाभी भी न्यू कहे, कोई बात कोनी देवर, मैं कर लिया करूंगी। फिर भी मैं न्यू कहा करूँ, थोड़ा मोटा करवा दिया कर तू, धीरे धीरे सीख जाएगी। अरे, इब ना करेगी और साल 6 महीना पाछे लाग जाएगी करण। न्यू कहा रे, जिस बालक ने कती करया होड़ा कोनी काम, या भी लाडली कोडली एक थी अगला के, कोनी करवाया होगा भाई काम। नांगर वह राखते ने, हैं, खेती का वह करते ने। एक बात था भाई, मैं जब लग ब्याह नहीं होता ना, दो भाई आपस में जान भी दे सकें, लेकिन ब्याह होण ते इसा के हो जाए कि वे दोनों अलग अलग चलने लग जाए। अच्छा, इसका मतलब तू न्यू कहे भाई मैं अलग चलना क्या? ना, तू अलग कोन चलण लग गया, लेकिन आप दोनों अलग चालां, इस खातर मजबूर करे जावां आप। जे सोमबीर आपां दोनों भाई एक सां, तो अपन कोई अलग ना कर सकता। या बात मन में तै काढ दे तू। अर या टेम घड़ी है, या बेरा ना के करवा दिया करे। अर इस में न्यू कहा है बड़े बुजुर्ग, शांत रहो ना, तो ये फायदा है। सही है भाई, आदमी अपनी सारी ताकत खो दे है शांत रह रह के। अर जद औरत खुद पै हावी होण लाग जा ना, तो आदमी ने शांत नहीं रहना चाहिए। कोई ना, मैं मौसी तै फोन करूँगा और वो हिमांशु ले जाएंगे कोई दिन, इसने कई दिन हो गए जाए हैं, घर ने घूम आओगी, थोड़ी बहुत मौसी समझा देगी, पाछे फर्क पड़ जाएगा। मेरा मानना तो यो है भाई, एक दो दिन रुक जा, एक गरम घा है, उड़े भेजांगे तो तुम्हें दिक्कत हो सके है, और उनकी बात भी सच रहोगी। अरे वो घालण तै याद आई मेरे भी, तेरली भाभी कह थी गाम जाने की, तो मंजीता लेके आनी है। तू न्यू करिए, मंजीता ने ले आइए, हैं? ठीक। अब मैं तेरली भाभी ने छोड़ आऊंगा, हाल चाल बूझ आऊंगा, वो तेरली मौसी की तबीयत डाउन हो रही है। के बात हो गई? बात तो के राजी साहब है, बता उल्ट सुल्ट खा ले हैं, पेट में बतावै था दर्द हो रहा है, फिर न्यू मैं चला जाऊंगा गेल, उसने ज्ञान कोनी, तो ठीक है। अल्ट्रासाउंड वगैरह करवा ल्याऊंगा उसका, अबे छोड़ आऊंगा, दो चार दिन रह लेगी। बाकी वो मैंने सामान ल्या रखा है। भाभी कहती है वो एक नलका और लगावांगे, ये साम ल्याना, तीन नल लगा रखे हैं। मोटर गेल अपना पानी पाछे इनका बिला होगा, या भी ध्यान रखिए, वो पर्ची ही काट गए। इनकी? हाँ, बिला होगा मेरा भाई, यो एक के ठीक सै, अपनी दो टंकी जा फुल हो। अपन के जरूरत सै बहसबाजी करण में? तीन लगाओ चाहे चार लगाओ, खामखा पाइप नै और खराब करें। फिर यो जो अपना लाग रहा नहीं, 0.75 इंची पाइप सै, अर 1 इंची लेके आया हूँ। चल, तू के मानना है, तू आप ढीला, तू भी लगा ले, तन्नै लगाणा है। ना, भाभी नै कही थी मन्नै तो। चलो, आजा, रोटी खावांगे। अरे मंजिता, तो पेड़ तो बड़ा हो रहा है, इसपे मिर्च लागेंगी, कोनी लागेंगी? भाभी, ये फूल आ रहे तो मिर्च तो लागेंगी, और के न्यूए रहेगा? बेरा ना माँ, कितना बड़ा पेड़ हो गया, यो छोटा सा देखिए, इतना सा देखण लागी थी, छोटा था ना जब तो इसका निरी मिर्च लागी थी, इब देखिए इसमें फूल आ रहे, बेरा ना लागेंगी कि ना लागे। हाँ, तन्ने भी सब क्यां की चिंता रहे है, कदे घर की, कदे पेड़ा की, कदे क्यां की। इब मन्ने नू बता, बताऊ, मिर्च, सारी सब्जी घर नै उगा लेगी, तो मोल के लेके आओगी? मोल की सब्जी क्यों खाणी है? घर की सब्जी बरगी है ना, होड़ कोना होवे। रोज ये बताऊ खाई जी। इब तू आ तो गई है, अर टेम भी बहुत पड़्या है, मैं सांझ नै चली जाऊं तो और घर नै। मेरी ओर तै चाहे तू इब्बे चली जा, अर कति निश्चिंत होके जा, सारा काम मैं अपने आप संभाल लूंगी। मैं नू कहूँ थी, इब या बालक है प्रीति, इसनै नू भी ना बेरा कि कौन सा काम किस तरह करणा है, अर ना इतना हेर फेर आया है, तो तू प्यार प्रेम तै बोल बाल के ना अपना काम करवा दिए। भाभी कोई ना, मैं कर लूंगी, मेरा के हो रहा है? फिर भी ये इसका के घटेगा, या बैठी बैठी फिर, अर वो नू कहा करे, अक खाली दिमाग शैतान का घर होवे है, काम लागी रहेगी तो दिमाग भटक्या रहेगा, नहीं तो किमे किमे सोचती रहे या। भाभी, या बात तो सब पै लागू हो है, बाकी है ना, प्रीति का दिमाग तो मन्नै अलग ए लागे है, इसा दिमाग कोनी के आती आदमी में घुल मिल जा, बेरा नी, अपनी धुन में मगन रहे है वा। या ए बात मैं सोचूं थी, अगर घर में हम दो जणी हाँ, फिर भी नू कोना भी ले प्यार प्रेम तै बोल लिया, बतला लिया, हैं? घर में पहले तो एकली थी, तो नू होया करदी, ताई कान बैठ जाऊं, दादी और कान चली जाऊं। इब तो घर में हम दो दो जणी हाँ, फिर भी अपना कमरे तै बाहर ही ना निकलती है तो। देख भाभी, मैं तो नू ए चाहूँ हूँ कि माँ के जाए पाछे जो करियो घर तन्ने बांध के राख्या नै, इसी ए शिक्षा या ले ले, अर इस घर नै दोनों जणे मिलजुल कर बांध कर राखो, ना तो न्यारे पाटण में के धरया है। दुनिया तो सवाद लेण की है, थारे भी सवाद लेवेगी। और के, शुरू होगी बाटा भिड़ाई करण नै, अक न्यारी हो जाओ इब तो। इब तो तू ही लागी रह काम के, पर मैं तो मानती कोना, मन्ने बेरा किसी है ये, मन्ने के अपना घर थोड़ी खिंडाना है। भाभी बढ़िया रहेगी ना मानेगी तो, बाकी उसने कौन समझावे, वा मान बैठेगी। कोई ना, तू समझा दिए, बागी है ना। ठीक है, चलो कर लो तैयारी। हाँ। भाभी, भाभी, देख, मन्ने वो गोबर घाल दिया, तू ठा के गेर आ, इतने मैं एक और सही कर दूँ हूँ। मैं और गोबर ठाऊंगी? क्यों? बेबी ना, मेरे तो नाखून खराब हो जाएंगे और मन्ने तो इतनी भूंडी बास आवे है। शुक्र मान मैं तेरे गेल आ तो गई घेर में, ना तो मैं तो कदी घेर में भी ना आई। फिर घाल तो राख्या है, गेर के तो आणा है, वो कड़े तेरे नाखूनां में बड़े है। मैं ना गेरूं, मेरे बस का ना है। और कहंदी हो तो उठ के चली जाऊं, बकवासबाजी करण लाग रही। यो कौन सा मतलब होया? थारे घर का काम है, तम ना संभालोगे तो मैं सदाई उरे बैठी रहूंगी। तो पड़ा रहण दे, मैंने कौन सा कही कि तू काम करे, खुद आवा हो करेगी तो करेगी। या बात है ना भाभी, तन्ने खुद तै सोचनी चाहिए कि भाभी गाम गई है, एक दो बार बुला जाओगी, उसके पाछे तन्ने तेरा काम संभालना ही पड़ेगा। ना ही तो कदे घरां करया और ना ही कदे उरे करूँ। आगी समझ? और मेरे ते काम करने की जरूरत ना है। मानू हूँ तन्ने थारे घरां ना करया होगा, और माँ के पेट में कोई ना सीख के आता, आगे चाल के ही सीखे हैं। सासरे में तो काम करना पड़ेगा, बैठा कर रोटी कोई ना दे। अच्छा, तू उरे एकले मन्ने नू ही लेके आई है, अक तू मन्ने काम सिखा दे और सारा काम आ जाएगा मन्ने, है ना? लेके तो नुए आई थी, पर तू किमे करे तो कोना, तेरी नीत तो कोना सीखण की। मैं ना करूँ काम, आगी समझ? और मैं तो चाली घर में, अपना करी जाइए। मेरा के बिगड़े है, मैं तो एक दो चार दिन आ रही हूँ, पाछा अपने आप ने करेगी। बताओ ना, तन्ने कोई बुलाओ थोड़ी है, अक तन्ने कोई इनविटेशन दे के आओ है म्हारे घरां? मेरे भाई भाभी ने बुलाई हूँ, जब आई हूँ। अरे इसी घर आली ना होई है, तेरे ते बड्डे जीवे है इस घर में, बाप जीवे है मेरा। ओहो, इतनी जुबान लाग रही, छोरियां को बोलना इतना अच्छा तो ना होया करे। बहुआं का भी बोलना इतना अच्छा ना होया करे। कैसे बोल्या करे? जो आते ही घर ने सिर पे बैठा दे, तेरे बरगी हो है के बहू, जिसका सिर पे चुन्नी तै कोनी, नू बेरा ना या छोरी है के बहू। तू सिखाओगी वे, अक बहू किस तरह रहा करे, छोरी किस तरह रहा करे, जो तेरे में संस्कार है, और नू सोचे कि अगला भी साए है। जब तेरे ते तेरी माई ने ना सिखाया, तो मैं कौन हूँ सिखाण आली? तो क्यों सिखाण लाग रही है? क्यों अपनी एनर्जी वेस्ट करण लाग रही है? जा, मैं तो आप पे कर लूंगी अपना काम। तो कर ले ना फिर। मेरी गैल आके कौन सी तने छांद ठा दी उरे? माथा और मारे है। मारे है। ये तो चली जाए बे। दूसरे दिन आ खड़ी हो जा है, और तो किमे काम धंधा है कोनी, बस आया तो जाओ कोनी। घर है मेरा, और नुए आऊंगी, और मेरा तो बतेरा सुथरा बस रहा है, जिस दिन मेरे की ढाल बसा लेगी ना, उस दिन तो बेरा ही पाट जाएगा तने। बेटी। हाँ बाबू। एक कप चाय बना बेटी। चाय बनाऊं? हाँ। मेरे पे ना बनाई जा, जा। उसने कह दो मंजीता ने, वा बना देगी। बेटी, मैं जवाब कोनी दिया कर। के जवाब दे दिया बाबू? सारी हाण की लाग रही हूँ काम में, सवेरे लागी थी। यो ए काम नै। आई, वा बहू तन्नै जवाब कोनी दे भाई, वा तो गाम जा री सै, बोले बैठा हूँ जिदे बना दे, न्यू सोचे बाबू तो दो चार दिन तो तमने अच्छी वा लागे है तो उसने राख लियो, उसने बताया करो काम की, मन्ने क्यों बताओ हो? अच्छी कोनी को बेटी। सबके लक्षण दिखे हैं मन्ने इस घर में, सबके मुंह पर सुनीता सुनीता हो ही रहा है। काम मैं भी करूँ, मेरा नाम तो कोई ना लेता, तो फायदा के फिर? मैं तो करूँ कोनी, किसे काम ना करूँ मैं तो। सारा एक लागे बेटा, तू भी इसी लागे है, सारा बालक एक सा लागे हम। अगर मैं अपनी सी लागू हूँ ना, कि दोनों में एक सी लागां हाँ, तो उसका नाम को लेओ तम। बेटा, काम को प्यारो, शाम को प्यारो कोनी हो। ठीक सै बाबू। करया करे, बड़ा आदमी का उसका कहना मानना चाहिए। मेरे बस का ना है काम करना, क्यों करूँ मैं? नौकरानी हूँ किस घर की, बहू हूँ। ना की तो लड़ाई हो सै बेटा, चाहे घर में 24 घंटे करी जाओ, ना नहीं करया कर किसी काम नै। तो ठीक सै ना फिर, ना क्यों करवाओ, खुद ही कर लिया करो काम, बातें ना बढ़े। अपना करो और खाओ आराम तै, टेंशन है कोनी किसे की, क्यों भड़क लेनी? के हो रहा बाबू? के हो रहा है? इस बहू ने चा की घूंट की कही थी, या सीधा जवाब दे, न्यू कह मेरे तै कोनी बणती चा। अरे बना दे घर चा, वो ताऊ जगदीश आ रहा है, और दो कप फालतू बना दिए। वा रसोई री, ओड़े चीनी, चाय पत्ती, दूध, सब किमे ओड़े है, जाके बना लियो, नौकरानी कोनी मैं, सब दिन धंधा फूकी जाऊं। देख ले बेटा, न्यू जवाब दे। माँ, हमें चा बनानी होगी माँ हमने, तो तेरे तै लेनी की जरूरत थी भाई? नौकरानी हूँ, नौकरानी हूँ के? बेटी, नौकरानी कोनी आएगा, घर का काम करना पड़े है। तरीके तै, इज्जत तै। मन्ने देख राखी, थारे घर की इज्जत भी और तेरी इज्जत भी। मेरे घर का कुछ नहीं। म्हारा घर इज्जतदार है। मेरे घर का कुछ नहीं। कुछ नहीं। अरे 70 लोग आवे दिन में। अपने घर ते ही कराओ। अपने घर ते ही। भाभी, के दोनों बराबर हो जाओगे? भाई, तू भी कोन डटे थी। न्यू कह रहा, किसे के निर्भागा हो जा, किसे के जाम जा। यो मन्ने बताओगा अक मेरे घर के किसे है? मन्ने तो बहुत सुथरी ढाल बेरा मेरे घर के किसे है। और कौन बताओगा? इतनी औकात ना तेरी, तू मन्ने बतावे। मेरी औकात तन्ने देखी कोनी सै। औकात पाएगा ना तो 1 मिनट कोन खड़ी पावे इस घर में। अच्छा, तू काटेगा मन्ने? भाभी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, जा भीतर चली जा, मैं बना दूंगी चा। चा की तो कोई बात है कोनी, इनकी बोलने की तमीज तो देख ले, क्यूकर बोलण लाग रहे हैं। आगे कोन बोलांगे? तो मैं भी नहीं बोलूंगी, करवा लो इनका, मैं करूंगी काम। जाओ भाई, तू तो कह रहा भाई, एक ना मानेंगे, तू भी उससे लगा होएगा। भाई, इसने सर पर चढ़ा दो, या न्यू काम ना रहेगी, तू करती रही है, एक दिन तू भी चली जाएगी, फिर कौन करेगा? कोई किसे ने सिर पे ना चढ़ावे। वो कह्या करे ना, जै अगला अपने रंग में ना ढले ने, तो आपां ने उसके रंग में ढल जाना चाहिए। वा तो ना माने किसे की, तम मैं नीचे दे ल्यो। बेटा सोमबीर, वीडियो ठीक कहण लाग रही सै, न कमे से तीन कर्मा कोनी आया करे। बेटा, या तो अपने गेली कोनी, आप इसके गेली हो जाओ, घर बस जा किस तरह भी। हाँ। बाबू, मन्ने देखते ने दो चार दिन हो लिए, या जिसी बोले है ने, इसी सै कोनी। इसके भी किसे न किसे की सीख लाग रही है। अर तम न्यू कर लो, जुकर या चाहवे है, इस घर में न्यूए रहण लाग जाओ। इसने के चाहिए चौधर, वा बड्डी करो चाहे छोटी करो, आपां ने अपना घर बसाना है, इसके हाथ में दे दो वा ताली। बेटा, ठीक कह तेरी बेबे, इसके लाग रही किसे की सीख, और न्यू कहा अगर सीख पत्थर ने पाड़ दे। तो इसका मतलब तो यो है बाबू, आज तक तो तेरी मान्या करते, आज के बाद में इसकी माननी पड़ेगी तेरे। भाई फिर के हो गया, जे अपने घर में सुख शांति होवे है तो उसकी मान के देख लो, किमे कोन घटे थारा। ठीक सै बेबे, तो तम जुकर चाहो ना, मैं तो न्यू कर लूंगा। हाँ भाई, मानी घर बस जा, के दिक्कत है? आगे उससे किमे कहण की जरूरत ना है, सुन गी? ना, ठीक सै बेटी। ठीक सै, कर ले काम। वो तो बोलने नहीं पड़ेगा तो हमसे। अच्छा, तू तो मुंह फुला ले, तन्ने बहुत तरीका देगी। इस छोरे ने भी ना बेरा कोन्या के लवटे चढ़े ना, इतने फालतू के कर रखे हैं ना। भाभी। हाँ देवर। के बना रही सै? किमे कोन्या, काम में लाग रही थी। क्यूकर गातर खिंडार रखे सारा? ये छांट छूट के धरूं थी, ये गर्मी आले अलग करूं थी, सर्दी आले अलग। के हो गया? भाभी, ये तो पाछे कर लिए, तेरे तै बात करण आया सूं मैं। हाँ बोल। मैं उड़ै गया था, प्रीति के ससुराल गया था। और उड़ै मैं ओड़ में मिला था मन्ने। वो ससुरा न्यू कह था उसका, बोला कोई कहना कोन मानती, काम धाम भी कोन करती किमे। बेरा था इस बात का तो मन्ने, उल्टा चोर कोतवाल को डांटे, वो काम बन रहा सै। न्यू बता, छोरी जो उनका सामी ना बोले तो के करे? वो बुढ़ा सै, दो दो बहू आगी घर में, उसका रसोई में के काम सै? अरे किमे जरूरत सै, रोटी चाहिए, चा पानी चाहिए, तो बाहर तक बैठे बैठे रुक्का नहीं मार सके। तो भाभी, बहू तो उनका पहली भी सै, कदे आज तक शिकायत कोनी आई, मैं तो आज तक जाणू सूं ना। देवर, रहण दे, तन्ने तो उनकी मेर आवेगी ना, क्यों बिघन का बीज तन्ने बुआ राख्या सै। सुथरी ढाल कही थी, बढ़िया घर देखिए, यो इसा रिश्ता टोह के दिया तन्ने। भाभी, घर तो बढ़िया सै, उन माणसां में जमा भी कमी कोनी, कमी थोड़ी मोटी अपनी छोरी में पाओगी, तू उसने समझा क्यों दे ना? के समझा दूं? समझाया उसने जा जिसमें कोई कमी हो, ठीक करण लाग रही है छोरी। अरे एक बात बताऊं, ये तो थारा भाई का हाथ कोन्या सिर पे, जब वे होंदे ना तो छोरी ने कद के घर ने ले आंदे। और मैं बस नू ही बाट देखण लाग रही हूँ, जब थोड़ा दिन नू चली गई ना तो मैं मेरी बेटी ने घरे ले आऊंगी, भूखी कोनी मरा मेरी छोरी। फिर समाधान हो जाएगा। हाँ, हो जाएगा। बेइज्जती किसकी बनेगी? बेइज्जती अपनी है। काका, ठीक है। माँ, किसने घरां ल्याओगी? छोरी ने ल्याऊंगी। किसी बावली बात करे है माँ। और काका, एक काम कर, तू जा, तन्ने घरां बुलावें। अरे मैं तो बेटा चल जाऊंगा, मैं थोड़ा समझाण आया सूं, हर टाइम समझा भाई। ये बालक बुद्धि वाली बात है, छोरी ने थोड़ा ज्ञान कोनी, वो तो वैसे बालक है। कोई नहीं। मानस तरीके समझाना चाहिए, ठीक सै ना? कोई नहीं। समझाइए, हैं? ठीक सै बेटा। माँ, किसी बावली बात करे है, कोई तो माँ न्यू सोचे कि आपकी बेटी का घर बसावे, तू उजाड़े क्यों है? मैं भी यही चाहूँ सूं, तेरी ढाल घर बस जे। तन्ने बेरा है ना, सारां ने न्यू इसी बिरान माटी कर राखी छोरी गेली, वा नौकरानी सै के बहू सै उस घर की। माँ, बहू ल्याई जा ना तो काम खातर ल्याई जाया करे। फिर सारा उसे का सीम राख्या सै के, वा एक और भी तो सै खागड़ सी पड़ रही। माँ, एक बात बताऊं तन्ने, उनमें किम्मे कमी कोनी, कमी आपणी में है, और कमी आपणी में भी तन्ने कर राखी है। अच्छा, अब तू बतावेगा के मन्ने, हैं? मेरी कोख तै तन्ने जन्म ले राख्या है, मेरा बाप बनण की कोशिश ना करे। के शिक्षा देनी है, के नहीं, वो मन्ने बेरा है, तन्ने ना। सही कह है माँ, जन्म तो मन्ने तेरी कोख तै ले राख्या है, पर कम से कम म्हारा तो भला सोच ले, क्यों ओळ में दुआवे सारा दबा में तू? इब यो ना ओळा हाथ का होगा ना, तो पर सिणक सा झाड़ा गाड़ा, बता दी है तेरे ताई। मैं अपनी बेटी का बुरा चाहूंगी, आई समझ में? लग गया है बकवास करने। कौन सी माँ होगी जो अपनी बेटी का बुरा चाहोगी? कि मेरा सर की बात हो ना भाई कहूँ, फालतू की बकवास ना हो थारे की ढाल। माँ, उन माणसां का सारी हाण फोन आया करे मेरे धोरे। अर वे बहुत बढ़िया माणस हैं जी। हाँ, मीठे लपोसरे लावेंगे तो सही। क्यों, अपनी कमी छुपाण खातर फोन धोन करके पूछ लिया है, आपां उनके काबू में हो जा। कान खोल के सुन ले, आज तो मेरे तै कह दिए छोरी के बारे में, आइंदा नहीं सुनूंगी, बता दिए तेरे ताई। ठीक सै माँ, ना सुनिए, जो घरां आड़ आ जाएगी ना तो। अरे उरे बैठे थे, मन्ने तो सारा टोली। ला। चिप्स। आज तो गर्मी हो रही है बहुत, है ना? हाँ, लाइट भी ना आ रहा तो। हाँ, हाँ, याद आ गया यार मेरे। बोनस मिला था आज कंपनी में। ये रुपये मेरे ते? तो तेरे ते दूंगा और किस ते दूं? म्हारे घर की लक्ष्मी तो तू। आपके भाभी ने दिया करते रहा आप। हाँ तो कोई ना, फिर आगे तन्ने दे दिया करूंगा। उनने दे दियो, ले, मजाक करो, आपने बेरा है। अरे तू धर ले, तेरे काम आवेंगे। हर कोई मैं मांगू या भाभी मांगा, भाई मांगा, कोई मांगा ना, तो तू संभाल के रख। तन्ने देने हैं, आगे तो सारा खर्चा जो भी लगेगा, तेरे धोरे तो जाओगा। जितने भी रुपये होंगे इस घर में, वे सारे तेरे धोरे तो जाने। मजाक तो ना करते ना आप, सच बोलो ना। मजाक तो होया करे, मरोड़ा पैर ला दे, इसमें क्या मजाक होगा? मखा कदे मजाक करते हो कि बस हाँ राजी हो जाएगी और बाद में रपी ले लूँगा। मन्ने बस तू राजी चाहिए, मन्ने औरां तै कोई मतलब कोनी। जब तू राजी है ना, तो मैं राजी हूँ। आज इसी सी बात क्यों करने लग रहे हो आप? अरे बावली, मैं तो सदा इसी सी बात करया करता, पहला भी न्यूए बात करया करता, आज भी न्यूए बात करूँ। हाँ, बस कुया कुया गुस्सा आ जाए, तो मेरा गुस्सा थोड़ा माइंड पर ना लिया कर यार। मेरे में या कमी है, मेरा बीपी तावली हाई हो जाए। ठीक है? ठीक है तो। और तू बैठ, मैं इतना रोटी खा ली। मैं खा दूँ रोटी? ना, तू बैठ जा, बस सारा दिन काम करया होगा यार, थक रही होगी तू। तो फिर क्या हो गया? तू आराम कर ले। चलो, मैं घाल दूँ रोटी। तू आराम कर ले, मैंने कह दी ना, पंखा चाल रहा है, लाइट आ जाए, कूलर चाल पड़ेगा थोड़ी देर में, मैं जाऊँ रोटी खा लूँगा। आज यो सब किस तरह होने लग रहा है ना? भाभी, आ जा, रोटी खाऊंगा। ये रुपये तो ठा ले, न्यू क्यों धर रखे हैं? ये थारे भाई ने दिए थे बेबे। तो भाभी संभाल के धर लेने इनने फिर। हाँ, इब धरूंगी अलमारी में इसने। ठीक है, पहला रोटी खा लो पर। रोटी इबे ना खाऊं मैं। क्यों? थारे भाई गेल खा लूंगी। और वो भी बेबे आए हैं, उनके कपड़े कपड़े धरूंगी, नहाऊंगी नहीं फिर। तू चिंता ना करे, तेरा सारा काम हो जाओगा। भाई पहले नहान जा रहे हैं, वो तो बाद में के बेरा कोडानी रोटी खाओगा, यार दोस्तां में चला जावे, तू खा ले। और खा के आराम कर लिए, सो जाइए थोड़ी देर। कोई का काम बच रहा हो ना तो मन्ने बता दिए, और तो मैं करे आई। आज हो के रहा है थारे? क्यों हुआ था भाभी? तेरे बस का काम कोनी हो, मन्ने कर लिया, बस इतना ही तो है। मैं तो बेरा नहीं की सोच में पड़ रही है। ले, पकड़ चम्मच। बाद में खा लूंगी मैं, तुम खा लो। तो मैं तेरे साथ खा लूंगी ने। अच्छा खा लो, तुम खाओ। बढ़िया बन रहे हैं ना? थोड़ा नमक कम है। हाँ। मैं लेके आऊँ? ना, मैं ले आऊँ। आज तो इन सारां का नेचर चेंज हो रहा है, कुछ बात तो ना है। सही है, पाणी भी टाइम पै आ गया, दुखी ना होणा पड़ेगा। प्रीति। हाँ माँ। एक बात बता मन्नै, के बात सिखाई थी मन्नै तेरे ताईं, उनका सारा उल्टा करण लाग रही है। जिब तै आई हूँ ना, या एक ए चीज देखण लाग रही हूँ, कदे रोटी पो ले, कदे किमे कर ले, कदे किमे कर ले, के बात है? बात क्यों होती माँ? घर है मेरा, काम तो मैं ही करूंगी, और कौन करेगा? हे मेरे राम, के बात है? मन्नै जो बात तेरे तै सिखाई, वो तेरे दिमाग में ना आई के किमे? मेरे तो सारी बात आ गई माँ दिमाग में। मैं तेरे कहे अनुसार ना चालूं, मैं मेरा घर मेरे हिसाब चलाऊंगी। ए बावली हो रही सै के, जे अपणे हिसाब तै चलावेगी ना, तो इनके नीचे दब के रह जाएगी, नू रही रखेंगी तन्नै। मन्नै कोई दब के ना राखे, मन्नै सारे बहुत सोहणे ढाल राखे हैं। और ये मेरे खातर बदल गए, तो मैं इन खातर ना बदल सकती के? जिस तरह तन्नै कही थी ना माँ, मन्नै चाल के देख लिया, कोई फायदा ना निकल्या। घर में कलेश रहा करता, और ईब सारे सुख शांति तै रहे हैं। तो के फायदा लड़ाई करके नै? बढ़िया है, बहू क्यां खातर होया करे, काम खातर होया करे। काम तो उड़ै भी करया करती और उरै भी करूँ हूँ, और उरै नू है कि सारां कै नू ही रहे कि हाँ भाई, म्हारी बहू काम करे है, बढ़िया है। दो चार आदमी आवैं हैं, बाहर की लुगाइयाँ हो, सब कै नू हो है, बढ़िया है। लेकिन जब तेरे कहे पे चालूं हूँ ना माँ, तो आज मेरा घर बसै कोनी, उजड़ै। के हो गया तेरे? अरे कौन सी माँ नू चाहेगी अपणी बेटी का घर उजड़ै? मैं तो नू चाहूँ थी पूरा घर में। चाहवै थी माँ कि मेरा घर ना बसै, मेरा घर उजड़ै। बावली हो रही सै के? मैं तो नू चाहूँ थी कि तेरी रोब चलै घर में। माँ वा होया करे जो बेटी नै शिक्षा दिया करे कि हाँ बेटी, स्त्री ढाल रहिए, कोई तन्नै किमे काम कह, नाटिए मतना। और तू के कहती कि सारां नै मुट्ठी में राखिए, मुट्ठी में कोई ना रहा करे माँ। बस बस, रहण दे, मन्नै बेरा लाग गया, तू मेरी बेटी सै ही कोन्या। या ही बात सै ना, तो भुगत अपणे आप नै, अर काल नै कोई बात बिगड़ेगी ना, रोवेगी जिब देखूंगी तन्नै। कोई बात ना, ब्याह दी थ्या दी, इब यो घर मेरा ही है। या बेटी तो तेरी ही है, पर इसनै अपणे घर नै अपणा समझण दे। इसका पीहर में मोह मत राखै, सासरे में मोह गेरेगी ना, जब यो घर बसैगा। म्हारी माँ बेटी की बात सै, तन्नै बीच में बोलण की किसे नै ना कही। ननद है मेरी, हक है इसका, और तू इस घर में आ रही है, ना कि मैं उस घर में जा रही हूँ। आगी समझ? जिस तरह ये कहेंगे ना मन्नै, मैं उस तरह रहूंगी, तेरे हिसाब तै ना रहूं माँ। मौसी, शर्म तो ना आती होगी, अपणी खुद की बेटी के मुंह तै के सुणन लाग रही है। इसनै अच्छी शिक्षा देवै ना, तो आज या तेरे सामने ये जवाब ना देती। सही है माँ, नू कह्या करै, बोले सासू भी माँ का रूप होया करै। लेकिन मैं तो नू कहूँगा लोगां नै कि यो बहम पालना छोड़ दो। इसतै अच्छा तो एक कुत्ता पाल लो, कम से कम वफादार तो रहोगा। आए मत नहीं टाइम ना सोचेंगे कि इसमें तेरी बेटी का घर खराब होण लाग रहा। सही कहण लाग रहा मौसी यो। अर तू मन्नै एक बात बता, जब अपणी ए माँ डाण होण लागी, तो बेटी किस पे भरोसा करेगी? ये आज के टेम में है ना, जो तेरे बरगी माँ है ना, वे ही अपणी बेटी का घर उजाड़ै है। अर नू कह्या करै, बिल्ली भी सात घर छोड़ के वार करै है। तन्नै तो अपणी ए बेटी का घर खाण की सोच ली। तू किसका बसाओगी इसका उजाड़ के? तेरी बेटी थी, तन्नै या शिक्षा देणी चाहिए थी कि बेटी, आगे तेरै सासू कोनी, जेठाणी नै माँ समझिए अर सबका उस घर में आदर करिए। अपणी बेटी तै अच्छे संस्कार देवै नै, तो वा सासरे में नाम कमाया करै। और तन्नै सुणी है, बेटी दो घरां की इज्जत हो है, एक घर ना बसता उसतै, दोयां की इज्जत राखै है वा, आगे चाल के सासरे की और गैल नै पीहर की। और जब अपणे सासरे में कोई दिक्कत करै है ना, तो उसकी दोए घरां की इज्जत जावै है। थारी भी जावै है मौसी इसमें, एकला म्हारा ना उजड़ै था। जीजी, क्यों समझाण लाग रही है? इसकै ना हो किमे भी समझ, कोई फायदा ना है माथा मार के। ना बेटा, सासू की गल समझ में आ गई मेरै। अगर किमे गलत ना चाहूँ थी मैं, पर जो मैं चाहूँ थी ना, वो किमे काम करवाण का तरीका गलत था मेरा। सही कहा बेटा, जब माँ ही अपणी बेटी का घर उजाड़ण पै आ जे है, तो बेटियां का घर टूट्या ही करै है। पर ये मेरै समझ में आ गई, तो सासू ना हो, जेठाणी हो ना, तो वा भी सासू के समान होवै है। अर जे दोनों मिल के रह ले, तो कोई बात न्यारी सै फिर। आगे तै इसा कोई काम ना होवै। हो सकै तो मन्नै माफ कर दिए बेटा। अर बेटा, सुथरी ढाल अपणा घर बसा, भूल जाइए कि तेरी माँ नै तेरे तै किमे माड़ी शिक्षा दे थी। आगे तै जे, छोड़, के कहूँ, मेरे धोरै तो शब्द भी ना है किमे कहण खातर, क्यों बोलण जोगी तो मैं रही ए कोन्या। बेटा, आगे तै कोई शिकायत का मौका ना मिले तन्नै। कोई ना मौसी, हाथ ना जोड़ो, तम म्हारे तै बड्डे हो, हम तो थारे बाळकां बराबर हाँ। अर भाई, या बात किसे आगे ना बताइए कि यो काम मौसी का करोड़ा है, ना तो औरां के मन में भी खटास पैदा होगा। अर आजा भाभी, चा पाणी बणाऊंगी। खिंच चालो मौसी, चा पाणी पी के जाइयो, आ जाओ। बेटा, ये मेरा गाँव समझ में आ गई ना, तो बेटी का घर, घर चा तो छोड़, पाणी भी पीणा। आजकल वो टेम गया मौसी, ना, ना, सब पीवै है। पर मैं वाई मौसी। तम माँ नै बिठाओ, हम इतने चा बणावां हाँ।